मोला तुमन छोड़ के आवत रहेव, अभी मैं नहीं आतेंव त अभी भूख में मरत रहतेव नहीं। मरे रहतेव। मोला छोड़ के मत जाए करो कहांचो। मोला अपन संग में लेके जाए करो। लेके जाना हे तोला। मैं रहूं ना त भूख में नहीं मरो तुमन। अच्छा। मार खाना बनाइस भीमसेन, सब कोई भोजन करिस ना नहीं। वाह भैया। सब कोई भोजन करे बर लगे, अब बैठ के आराम करत हे। करत हे। पहुंच गए नगर सिंदुरागढ़ के राज्य में, अउ ओकर शहर के सियार में बैठ के विश्राम करत हे। विश्राम करे बर लग गे भैया। सब के सब बैठे रहे। त एक ठन बड़े जान बरगद के पेड़ ल देख के अब भीमसेन ओकरे नीचे में बैठे रहे। बैठे हे भैया। अब मार घाम के बेरा हे त आराम करत हे खा पी। खा पी के आराम करत रहे भीमसेन ह। अब उही राजा घर के तीन झन पनिहारिन आय रिहिस पानी भरे बर। पानी भरे बर भैया। पानी भरे बर आए रहे। हाँ। त माता राम मन के स्वभाव हे। अच्छा, जे मन जान डरथे नहीं, अइसने धर के रेंगे बर बोही के। हाँ। त मार गुड़ी मढ़ा ली, हड़िया रहे, धमेला रहे, कहीं रहे, बोह ले रही, अउ दोनों हाथ ला छोड़ के रेंगत रथे। इल्लिक बिल्लिक, उही लिल्लिक बिल्लिक कथे वो। कहीं बिल्लिक कहाय। त अइसने छोड़ के रेंगत रथे। अब हमन तो एक तनी छोड़थन त गिर जाथे। तोला इल्लिक बिल्लिक नहीं आय ना? त दुनों तनी धर के रेंगे बर लागथे। एक तनी धर तहन फेर एक तनी छोड़, फेर एक तनी धर तहन फेर एक तनी छोड़। त? अइसने करके रेंगथन कहीं। ए मुड़ में बोहेच बर नहीं सीखे हस, त जानबे कइसे वइसने इल्लिक बिल्लिक करे बर? तब तीनों पनिहारिन मन मार वइसने आवत रहे ना नी। आवत हे भैया। अउ आके सुंदर पानी ला भरिस, जइसे ही पानी भर के लहुटत रहिस, एक झन कहे, "ये दीदी, ये दीदी, ये दीदी, देख तो वही दे, देख ना वो।" त कहे, "का हो गे?" "वो पेड़ के नीचे में दिखत हे मनखे भैंसा हे दीदी।" ए दे। त एक झन कहत हे, "अई नहीं या, वो हा कोनो राज्य के पहलवान होही। ये दे। तेहा लड़त लड़त अउ जीतत जीतत आए होही। आए होही। अब हमर राज्य में लड़े बर आए होही। आए होही। त कोन जानी?" अभी ए मन ला देखत रहे भीमसेन ह। हाँ जी। भीमसेन ला देखत रहिस ओ मन। हाँ। भीमसेन के नजर पड़ गे। पड़ गे। कहे, "ये दीदी हो, रुको तो, रुको तो, रुको तो।" कहे, "तुमन कहाँ के हरो?" "हमन इहिंचे के हरन महाराज, अउ हमर राजा के घर में पानी भरे के काम करथन।" इही गांव के पनिहारिन अन ददा। अच्छा, त एक काम करहू का दीदी हो मोर? हाँ। अपन राजा ला जाके बता दूहू कि ओकर बेटी ला मंगनी जचनी करे बर इंद्रप्रस्थ के पांडव मन आए हे। आए हे। पनिहारिन मन मार पानी ला धरे हे, अउ चलत हे खुश होके। वाह भैया। हमर गांव के पनिहारिन मन, हमर गांव के पनिहारिन मन, कइसे हंस मुस्कावत हे। हमर गांव के पनिहारिन मन, कइसे हंस मुस्कावत हे। हमर गांव के पनिहारिन मन, कइसे हंस मुस्कावत हे। हमर गांव के पनिहारिन मन, कइसे हंस मुस्कावत हे। हंस मुस्कावत हे। हमर गांव के पनिहारिन मन, कइसे हंस मुस्कावत हे। मार पनिहारिन मन आके कहे, महाराज, अच्छा। इंद्रप्रस्थ के पांडव मन आए हे। हाँ जी। आपके बेटी ला मंगनी जचनी करे बर महाराज। वाह भैया। राजा सुन के खुश हो गए। खुश होके मार बाजा रुंजी फौज फटाका के साथ में पांडव मन ला परघाए बर चले गे। चलत हे भैया। अब परघा के ले आनिस ना ने। अच्छा, अच्छा, अच्छा। लान के बइठारे हे सुंदर। हाँ। बइठारे हे त बाकी झन मन चाय पानी ल देवत हे। देवत हे। कहे अपन महारानी ला, "ए कनिक बेटी ले आनते वो।" हाँ। अब देखे बर आहे त बेटी ल तो निकालबेच करही। निकालना छे। निकालथे ना? हाँ। दुएच मिनट बर। हाँ। तहन फेर अंदर लेग देथे तुरंत। एकदम नजर लग जाही के बरोबर। 2 मिनट निकलही, पाँव परही तहन खुसर गे। मुँह ल घलो नहीं देखे, मुड़ी ल गड़िया पाँव परत, त कोन मुँह ल देखे रही? वही तो नियम हे वो। हम तो देखे नहीं है। निकलिस मूंगामती ह, सबो कोई पाँव परिस। नकुल मुड़ी ल गड़ियाए हे। ए दे। मूंगामती मुड़ी ल गड़ियाए हे। मुड़ी ल गड़ियाए हे, अब पाँव पर के खुसर गे फेर। त भीम कहे, "बने हे भाई?" "मैं देखे नहीं हूँ भैया, मोर तो मुड़ी नीचे डहार रहिस गा, मैं देखे नहीं हूँ।" काबर गड़ियाए रहे जी तें जी? मोला शरम लागत रहिस गा। अच्छा। देखे नहीं हूँ कहा। त ते माई लोगन अस जी, ते में शरमावत हस। भाई, कभू कभू शरमाए लग जाथे। नहीं, देखे बर आए हस, त माई लोगन थोरे हस भैया, देखे बर आए हस, त देख लेते। ते त अइसे कहा त जाना माना एकदम आघू मा खड़े होके रहे हों कहे बरोबर। वाह। हमर जमाना में देखे वाला नहीं चलत रहिस वो। देखे वाला नहीं चलही। त अभी अभी के मन देखत हे, घेरी बेरी सेठरा खोवत हे। ये ना नहीं। हाँ। त नकुल कहे, "भैया, मैं देखे नहीं हूँ।" ये दे त भीम कहे, "महाराज, हमर भाई देखे नहीं हो कथे।" हाँ। अउ बला दे तवे कनी बेटी ला। ये दे भैया। त राजा फेर बला दिस। हाँ। आके मूंगा मती खड़े हे बिचारी हा। एती मूंगा मती नकुल ला देखिस, नकुल मूंगा मती देखिस। देखत हे। ओकर मुंह बंद नहीं होत हे, ना आँखी बंद नहीं होत हे। पलक ला झपकातिस गा, अइसे वो देखत हे। भीम कहे, "ये नकुल, ये नकुल, ये नकुल।" दोनों झन एकदम लड़ेर भोथा हो गए वो। नकुल कहे, "का होगे भैया?" त कइसे करथा जी, अइसने करबे ते जान मन कभू लड़की नहीं देखे हो के बरोबर। अरे वो देखते थे, ओकर पलक ला बंद करतिस गा, देखत हे त देखते छे, बोक, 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 बोक। एक परत किहिस मैं देखे नहीं हो, अउ देखत हे त अइसन देखत कि कभू देखे नहीं हो के। देखे नहीं हे तइसे। अइसने देखत रहे। देखिस तहन फेर चले गे मूंगा मती अंदर। वाह भैया। त भीम कहे, "अब बने हे भाई?" "हव भैया, बने हे।" "अब तुमन जइसने कहू गा तइसने करे बर लागही।" करे बर लागही। पूरा हिसाब से होही। ठीक हे। त बाकी सब बात तय होगे ना ने? हाँ जी। लगन तिथि सब तय। तय हे। राजा आखिरी में कहे, "महाराज, हव। चढ़ाव तो लागथे ना।" लागथे हमर घर के नेंगहा। बाकी सब वो बने हे महाराज, फेर लगिन के बेर हमन ला नेंगहा लागथे। नेंगहा लागथे। भीम कहे, "महाराज, जइसने नेंगहा कहू, वइसने लानबो, सोना, चांदी, हीरा, मोती, जेन कहू, तेन लानबो महाराज।" त कहे, "महाराज, वो सब तो हमरो मन कर हावे।" अब ये दे भैया। नेंगहा सुन ले लो पहिली का हरे ते। ज्यादा नहीं, पाँच ठन हे। हाँ। फेर लानना हे। अच्छा। त कहे, "का का हे?" त कहे, "महाराज, जाला बेली के लुगरा, अच्छा। माछी के दूध, आहा। बरहा काड़ी के लासा, ए भजनही। 21 हाथ के ढेड़हा, अउ लग्गिन के बेर जेठ भाई पूजा।" अच्छा, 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 अच्छा। अतना सुनिस त पांडव मन के दिमाग खराब होगे। हाँ। बाकी सब तो ठीक हे, फेर जेठ भाई पूजा कोन देथे? ये बिहाव मरनी करवाए के ला सोचत हे मन। अच्छा, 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 हमन गाड़ा कन जेठ भाई हन, अउ ये हमर छोटे भाई हे। अइसने बात हे, थोड़ी ना बने। का? त धर्मराज सुनिस, कहे, "महाराज, हमन थोड़ा चर्चा कर लेथन, तहन बताबो।" हाँ, त कहे, "जाओ महाराज, कर लो, करो।" अब मार भवन में जाके ओमन चर्चा करत हे। धर्मराज कहे, "नी दादा, चलो इहाँ जाए के तैयारी करो।" ये दे भैया। हमन नी करन। ओकर बेटी कहूँ जोगनी कस बरत ना, त हमर भाई कारी बिल भी मिलही गा। ये दे भैया। अब्बड़ हुसियार होही पढ़े लिखे, त हमर भाई ला कनो गदही लड़की मिलही। ये दे अनपढ़ गंवार ला बिहाव कर लेबो। कन होत मिलही, फेर ना हम एकर घर में अपन भाई के बिहाव करन, हमन नी करने वाला बाबा। ये दे भैया। चलो, चलो, जल्दी चलो। रामे, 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 रामायण भैया। तबो भाई मिल गे मोरा सोचन लागे भाई। चलो, चलो, जाबो, चलो, कहात गा। चलो, चलो, जाबो, चलो, कहात गा। हमर हस्तिनापुर में जाबो न गा। कहे वापिस जाबो इहाँ ले। भीम कहे, "भैया रुको ना, मोर रहत ले का टेंशन ले?" टेंशन नहीं। मोर रहत ले टेंशन मत लो। मैं देख लूहूँ जी बाकी सब ला। अच्छा, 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 अच्छा। अरे भाई, बाकी ल देख लेबे। अब पूजा ही कोन ला देबे ते बता तो। जेठ भाई पूजा कहात हे? मैं हों, ते हस अउ अर्जुन हे। काकर पूजा ही करबे बता तो। देख लूँ, हमन नी करन अइसना बिहाव। त कहे, "भैया तुमन चिंता तो मत करो।" कोन जानथे ओतका बेर मड़वा के बेर लेके हमी मन ल बता देबे तोर का ठिकाना। अब भीमसेन कहे, "मोर रहत ले चिंता मत करो।" अउ जाके राजा जबान दे दिस, कहे, "महाराज, हमर तरफ से रिश्ता पक्का, ए दे। ये एकदम फिक्स हे, फिक्स हे।" त कहे, "महाराज, सबो सोच समझ डरे हो ना?" ए दे भैया। पूजा के बेरा पीछू तो नहीं हट दूहू? त कहे, "महाराज, आप ला मोर बात में भरोसा नहीं हे?" नहीं हे। गऊ माता ला ले आनिस ओ करा। अउ लान के कहे, "महाराज, कसम हे मोला गऊ माता के, इंचे के पूजा ला इंचे दूहूँ।" ए दे भैया। नहीं तो मोर नाम भीमसेन नहीं। राजा कहे, "इंचे के पूजा ला इंचे दूहूँ," कथे। अब कहीं रहा हे जी, काकरो पूजा ल कहाँचो दे। हाँ। हमला पूजा इस मतलब हे, बड़े भाई पूजाना चाहिए। ये दे भैया। ते कहाँचो कर महाराज, कइसनो करस। हमला हमर नेंगहा से मतलब। हाँ जी। रिश्ता तय करिस, पांडव मन वापिस आगे ना ने। वाह जी। अब वापिस आइस, त कुंती मैया, माता द्रौपदी सब कोई पूछत हे, "कइसे गा, सब बने बने हे?" ए दे भैया। बने बने बात होगे? हाँ। धर्मराज कहे, "का बने बने कबे दादा? हमन तो उहाँ लड़की मांगे बर गे रहेन, ओमन ए हा हमर मरनी ल तय करके आगे।" आगे। बाकी सब बात बने रहिस माँ। लगिन के बेर जेठ भाई पूजा मांगिस हो। मांगे हे। अउ ये भीमसेन दुहू कहि खंद के आगे। खंदे हे। काकर पूजा ही करही हे? अच्छा। भीम कहे, "चिंता त मत करो भैया, मैं हावं।" त कहे, "भाई, ते हावस तेकरे चिंता हे।" अच्छा। ते त कहीं नहीं करबे, तोला त कहीं नहीं होही, हमी मन ला लेके पूज देबे ते। वाह भैया। हमन नहीं, हमन हमर भाई के बिहाव उहाँ करबे नहीं करन, ना हमन ओकर शादी में शामिल होवन। शामिल नहीं। खजाना ल बंद करवा दिस, 1 रुपया मत दू भीमसेन ला। वाह भैया। कइसे बिहाव करही देखथन। पैसा नहीं दूहूं कहि दिस। हाँ जी। बिना पैसा थोड़ी ना बिहाव होथे। नहीं होए। पैसा बिना त कहीं काम नहीं होय। हाँ जी। भीमसेन ला कहीं समझ नहीं आवत रहिस, चले गे माता द्रौपदी कर। अमार मुहुँ ल बना के एकदम सजा सजा के बतावत हे। बतावत हे, कइसे करंव बिहाव ला, कइसे करंव जी? ये रे भाई। सब बात ला बताइस, जेठ भाई के पूजा ल नहीं बताइस। नहीं बतावत हे। तब द्रौपदी मैया सहीच ला समझही। सबो ल कहत हे, त हव गा, ते बने बने ह, सगा हवे, काबर नहीं करन कहत होही। ये दे। थोड़ी ना बतात हे, बड़े भाई ओकरे घर वाला पूजई मांगत हे कही। हाँ। बतावत नहीं। त कहत बने, त कहत हे, काबर नहीं देत होही, काबर खजाना ल बंद कर दे? काबर खजाना ल बंद करे होही? तोरे बर खजाना ल बंद कर दे हे। मैं हावों तोर बर, मैं तोला संग दूहूं कहा। अपन मइके लाने रहिस त पांच लड़ के माला दे दिस, कहे, "एला बेच डार अउ तोर काम ला तय कर ले।" कर ले जा देवर के शादी। त आजकल तो अब सोना चांदी के रेट ला जानतेच हो दाई हो। हाँ, बड़ त ओकर पांच लड़ के माला, वो भी महारानी वाला हार हे। हार हे। त वो के लाख के रिहिस होही तेला सब समझ सकथो, है नहीं? त भीमसेन मार खुश होके कहे, "तिही नारी हरस द्रौपदी, काबर आपत काल परखिहैं चारी, दया धर्म मित्र और नारी।" आपतकाल में ये चार के पहचान हो जाथे। हाँ जी। दया, धर्म, मित्र अउ नारी के। जे बुरा समय में अपन साथ रहिस, उही अपन हे। हाँ। अउ नहीं ते अच्छा अच्छा मन छोड़ देथे। छोड़ देथे। जब समय खराब होथे ना, हाँ। त खुद के भाई काम नहीं आए। काम नहीं आए। कहे, "तोर बुरा समय आए, मैं तो कुछु नहीं कर सकूं।" हाँ। सब रहते हुए मैं अपन भाई के मदद नहीं कर सकूं। नहीं कर सके भैया। त जे बुरा समय में काम आइस, उही अपन हे। अपन हे। अब वो चाहे कहांचो के रहे। हाँ। कई समय में खून के रिश्ता मन काम नहीं आए। काम नहीं आए, दूसरा काम। अनजान ला कनो भाई बनाए रहिबे, अनजान ला कनो बहिनी बनाए रहिबे ना, हाँ। ते मन काम आ जाथे। काम आथे भैया। खून के मन तो गरेज के ताय कहाँ जाही? हाँ। है नहीं? कोई मतलब नहीं रहे। त द्रौपदी मैया अपन माला ले दे दिस, अउ कहे, "ले तैं बिहाव ला कर ले।" करत हे। त भीमसेन मार खुश हो गे। अच्छा। अब पूरा बिहाव के तैयारी ला करे बर। तैयारी करे हे भैया। अब शादी के तैयारी ते को कनिक रहे नहीं दाई। नहीं। सबके सब जानत हो। मार शादी कार्ड लागत हे, बाजा लागत हे, टेंट लागत हे, माइक लागत हे, मंच लागत हे, खाना पीना सब चीज, कपड़ा लत्ता, हर चीज लागथे नहीं? लागत हे। मड़वा लागत, ढेढ़ा लागत, ढेढ़ही लागत हे, दुनिया लागत, दारी लागत हे। मैं तो छोड़ घले तो बहुत अकन लागथे। बिहाव के तैयारी एको कनिक नहीं रहे भैया। हाँ। कनो मन साल भर, 1.5 साल ले तैयारी करके रखे रथे। अचानक भयानक में हड़बड़ा जाबे। हाँ। सरी दिन के सकेल के रखे रबे, त कहूँ एक घांव बिहाव करबे। बिहाव करबे भैया। तभो ले आखिरी में कहीं ना कहीं छूटी जाथे। अरे ये दे ल भुला गेन गा। तहन जादा उठ के लान तुरंत। होथे नहीं। सरी दिन के तैयारी करत रबे, तहू म कुछ ना कुछ छूट जाथे। वाह भैया। त भीमसेन मार तैयारी करे बर जुटे हे ना नी। हाँ जी। सब पूरा तैयारी ल कर डरिस मार, सब सगा सोदर मन ला नेवता दे डरिस। नेवता दे हे भैया। अउ नेवता दिस, त मार सब सगा सोदर, लरा झरा, मामा, फूफू, दीदी, भांटो, काकी, काका, दादी, दादा, नानी, नाना, चाची, चाचा, मामी, मामा, बुआ, फूफा, दुनियादारी। क्या रख ले वो? सब ला बलाए रहे। बलाए हे। बलाथे नहीं, अइसने बलाथे नहीं हो। अब मैं सबो झन के नाम ल नी ले हों, जतेक अकन ल जानथों ततेक अकन ल बोल दे हों। एक दू झन ल छोड़ डारे तभो ले। त कइसे करबो दाई, बिन हालत जी में छूट जाता है। ओकरे सेती कहत भज नहीं। बने बने चिट्ठी पत्री लिखे रहते ना, त वहू मन नी छूटे रहतिस। त सुंदर सब कोई ला नेवता दे रहिस भीमसेन। वाह भैया। अब नेवता पा के सब के सब धमक गे घर में। अउ सुंदर बिहाव के तैयारी चालू हो गे हे ना। चालू हे। मड़ा के मड़वा गड़ा डरे हे, डारा छवाए हे, सुंदर नकुल ला तैयार करत हे। तैयार करे हे। बिहान दिन बर सुंदर तेल चढ़ाए बर लगत हे। लगत हे। एक तेल चढ़ गे, एक तेल चढ़ गे, ओ हरियर हरियर, ओ हरियर हरियर। मड़वा में दुलारू तोला तेल ना चढ़ा। मड़वा में दुलारू तोला तेल ना चढ़ा। तीन तेल चढ़ गे, तीन तेल चढ़ गे, ओ हरियर हरियर, ओ हरियर हरियर। मड़वा में दुलारू तोला तेल ना चढ़ा। मड़वा में दुलारू तोला तेल ना चढ़ा। पाँच तेल चढ़ गे, पाँच तेल चढ़ गे, हो हरियर हरियर, ओ हरियर हरियर। मड़वा में दुलारू तोला तेल ना चढ़ा। मड़वा में दुलारू तोला तेल ना चढ़ा। सुंदर तेल हो। बिहान दिन बर मैन होना हे। अच्छा। त मन तो नहीं हे काकरो। हाँ। फेर सगा सोदर मन हावे त देखाए बर तो लागही। ए दे, सही बात हे वो। काकरो काकरो घर में अइसने महतारी मन के बिगड़ जाए रथे दिमाग ह। काबर? सियानी तो ओला दे डरे हे। जा न ओही ल कहू, कहीं हाँ बे, जा न ओहीच ला कहू। अउ कोन हे? ओकर बड़े बहू हे। हाँ। अउ का सियानी दे हे दाई, कहींच नहीं। बिहाव बर लाड़ू बनाए हे ना, त जे खोली में लाड़ू हावे, तेकर चाबी ल धरा दे हे बहू। धरा दे हे। वो ओकरेच बर अइसन झगड़ा करत हे, अइसन झगड़ा करत, डोकरी ह त पूछ मत ददा। सरी सियानी ल दे हो, मैं जियत हों त कोई मतलब के नहीं हे, मैं एक ठिन चाबी ल नहीं संभाल सकों, मैं जानो मानो खा डरहूँ, अपन मइके के मन ला खवा डरहूँ, ओकरे ऊपर भरोसा हे, मोर ऊपर भरोसा नहीं हे। बिहाव भर में ओकर मुंह अइसे फूले रथे। चीट नहीं, पोट नहीं, नाचे नहीं, बोले नहीं, गाए नहीं, कहीं नहीं। एक ठन लाड़ू नहीं खात हे, चाबी भर ला धरे हे, ओतकीच। बस ओतनीच बर ओकर अइसन बड़ मुंह फूले रथे। हाँ, त? त कहीं कहत, "आई आन दीदी नाचना या, जा न ओही ल कहू, ओही ल कहू, जा ना। मैं कौन होत हों? मैं काबर नाचूं? मैं देखाए बर खड़े हों।" त भैया देखाए बर घलो एक कन हांसे लागथे। कतनो झन के मुंह बिगड़े रथे। तब ओला का करी, बिचारी चुपचाप हावे, तहन नाच लिस एक कनी, फेर आ खड़े हो गे। कइसे करी? फेर गोठियाए नहीं, हाँ। बने से हांसे नहीं, मुंह बिगड़े रही ना, जेकर दिमाग खराब रही उसने, त समझ जा, सियानी एकर करनी हे कही। अउ का सियानी? लाड़ू के, बस ओतनीच बर। हाँ जी। तब इहाँ तो वइसने बात नहीं हे, पर पांडव मन के मन नहीं हे। काबर? राजा तो साफ साफ कहि दे, पूजा चाहिए मोला। अउ ये मन ह चाहत हे कि ओ कहाँ हमर भाई के बिहाव होय। होय भैया। फेर भीमसेन कूदत हे, हमर भाई बिहाव होही, उंहचे होही कहि। त काकरो मन नहीं हे, फेर सब सगा सोदर मन आहे, त एक कन देखावा करत हे। करत हे। अउ सुंदर मैन नाचत हे। राम धरे धनुष लखन धरे बाण। राम धरे धनुष लखन धरे बाण। सीता मैया के खोज कर भैया। हनुमान गा गाल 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 तैयारी के बना। सुपारी सरोता नइये वो। काचा सुपारी सरोता नइये, दुए दिन के जिनगानी वो दीदी भरोसा नइये गा वो। गा ले गा ले हरि के भजन मिटा पाप तान रे, गा ले गा ले। गा ले गा ले तैं हरि के भजन मिटा ले, मिटा ले, गा ले। मार सुंदर मन नाचत रही ना। नाचत ही भैया। वो आवत ही, वो गा के जावत हे, तहन फेर वो नाचत। फेर एक झन गा के जावत हे, फेर नाचत। वाह भैया। अइसने चले। पहिली वो चले नहीं। आजकल चलथे। कोन गाथे? सुने हो गाना गावत? आजकल कैसे गाय नहीं, कैसे? कैसे गाथे बताओ? कैसे? बिहा ददरिया लगाई लेबे वो। बिहा ददरिया लगाई लेबे वो। तोरे चेपटी अउ पलला रे संगी ढरकाई लेबे ना वो। गा ले गा ले तैं हरि के भजन मिटा पाप तान रे, गा ले गा ले। गा ले गा ले तैं हरि के भजन मिटा पाप तान रे, गा ले। बने कथस वो। बने इसने वाला कथे वो। बिहाव ददरिया लगाईच लेबे वो, चेपटी अउ पलेला ढरकाईच लेबे वो। अइसने तहन तो मड़वा होथे का? तब वो। हम बिना एकर तो मड़वा। इसने में बने बनथे भाई। कैसे बताओं? कैसे? ओकर गोड़ ला वो खुंदथे, ओकर ला वो खुंदथे। खुंद खुंद के रेंगत हे, एती गावत हे, एती नाचत हे। पता नहीं चलत हे का? त एक आध झन बने अच्छा पिए खाए वाला मन आगे, ते मन कैसे कथे बताओं? कैसे कथे? अरे यार, बजा ना, ठीक से बजाता नहीं तू, एकदम जोर से बजाओ। कैसे कैसे बजाते हो, ऐसे कही। ओकर बाद में का कही हो? का कही? हैं? तुम बोले, "ए देवरानी, लाल लुगरा, रुनझुन पैरी।" ए दे, तब कैसे बजाही बजइया? अच्छा, उचकल लठरत हे। अइसने करथे, हकीकत बात हे। आजकल के कहूँ बिहाव म चल देबे ना, त इही चलत रथे। बाजा वाला मन कर जा जा दिमाग खराब। एक तो सरी भरी के मंद ल पी डरे रथे। अब वो बजइया कैसे बजाही ले भल बता, इसने लट्ठर लट्ठर के गात देला। अब मुँहच कर टेक टेक के गाना गावत ओकर दिमाग खराब नहीं होही? अब भैया मन तो भैया, मातारा मन घलो नहीं छोड़े। एतिक मन ला नहीं गात, यहुती चलथे का? चलथे दाई यहुती। माता मन ला ऑपरेशन होय कि के का कन दे रथे, तहन अउ मांगथे वो। काला कहत? मैं एतिक ला नहीं जानत रहेंव दादा। हमर तने, हमर गाँव धुरवा ठाकुर वाला बस्ती नहीं होथे का? सब डहन चलथे भजनही, थोक थोक, पतला से मोटा से, पतला से सब डहन चलथे। ऐसे का? पातर पातर। तब हमर तनिक ला बतात हों, वइसने चलथे। त सब कोई दे रही, अब माता राम मन ला कहूँ अतकी मतकी मिल गे ना, रात ला पोहा देथे दादा। त दुएच झन रही तिहाँ ले, दुएच झन गा गा के बजा बजा के, बजाए नहीं, अपनेच मन गाही, दुएच झन, दुएच झन नाचे। चार ले पाँच घलो बजा देथे। अब चार तो बजबेच करथे, ओला पाँच घलो बजा देथे। अब देख लो, मड़वा चालू होए रथे 10 बजे के, अउ 10 बजे के नाचत, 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 नाचत 5 बजो देथे। अइसे काम करथे ओमन। अउ निशा उतरही तहन ओमन कइसे कहत, "मंजन चिपटी हे भैया, मड़वा नाचे के हमर चिपटी। मंजन चिपटी हे भैया, मड़वा नाचे के हमर। तेंदू कसा नइये भैया, तोर दिए मंद मोला नसा नइये। तेंदू कसा नइये भैया, तोर दिए मंद मोला नसा नइये।" यहू म गड़बड़ हे। का? तेंदू कसा नइये, तोर दिए मंद मोला नसा नइये कहा। सरी भरी के नसा म नाच डरे हे ते अलग हे। का? अइसने काम करथे। अउ कन्हो एक आध कनिक भैया मन के बात होगे ना, तहन पी का कुल मिला के एक तो झगड़ा कर देथे। कम मिले हे त, अउ जादा मिल गे त जा चुपचाप सूत देथे। त सूत गे ते बने हे, फेर कहूँ अइसने पियइया खवइया आत ना, तेला कम भर मत दुहू दादा। कम होगे ना, त अइसन झगड़ा करथे, त आधा रात के मन बंद करे बर लागथे सब ला। हमर तीन झन ममा के बिहाव होइस हे, तीन झन, एक झन मड़ेली में, दू झन के छुरा में, तीनों झन के मड़वा 1 नी बजे रिहिस बंद। अउ चालू होइस 11 बजे रात के, अउ 1 नी बजे रिहिस बंद। वो काकर नाम से? मंदहा मन के नाम से। तीनों झन के गए बंद। अब मार बाजा लगाए रहा, नाचबो नाचबो कहिके। जाओ रे भैया, एसो तो बाजा वाला मन के मजा होगे। अब वो मन तो बजाबोच कहिके आए रहिस गा, हमरे तरफ से गलती होगे त काय करही, हमर बर तो बनेच हे कहिस। मार अटिया के सूते रहे तहाँ सबके सब। हमन का करबो, बखान बखान के हमू मन सूते रहे। ये मंदहा मन ला कोन बलात होही रे कहिके। अउ आदमी मन इही ल बने कथे, वइसने देबे ना, त तो व्यवस्था रहिस गा कथे। अब व्यवस्था वाला मन तहना बिगाड़ दे सरी काम। झगड़ा लड़ाई कर देथे नी, इसने व्यवस्था वाला मन। वही जोरदार व्यवस्था हे भजनहिन, काबर खाए पिए के चेत नइ रहय। अब अपन थोड़ा बहुत लगा हे, टून हे बेचारा ह, मत खाए त मत खाए, फेर व्यवस्था ठीक ठाक से होथे। हाँ, व्यवस्था हे कही वही ला। त इहाँ मार मैन नाचत रहे ना नी सबके सब। वाह भैया। कोन पर्रा ल धर के नाचत हे, कोन करसा ल धर के नाचत हे। नाचत हे। अउ मैन सुंदर होगे, तब तैयारी करत हे बरात निकले। बरात जाए के भैया। नउहा खोरा के तैयार कर डरिस दूल्हा ला, हाँ। अउ सुंदर बरतिया बिदा करत हे। करत हे भैया। त बरतिया बिदा करे के बेरा पहिली मउर सोंपथे नी माता राम मन ह। हाँ। मउर सोंपथे, काय के सेती सोंपथे? काबर वो? इहाँ पानी टकराहा हस बेटा, उहाँ जाबे दूसरा राज में, पानी मत धर ले, सर्दी खांसी मत धर ले कहिके। अच्छा। वो तेल अपन हाथ में चुपरथे तहन, अइसे सेंकथे तहन ओकर मुड़ी में मढ़ाथे। एकरे बर करत होही कथों भई मैं ह। हाँ, तोर बिहाव नइ होए तेकर सेती उसने अंते गलत अंते गोठियात। तोर बिहाव होगे ते बतात काय बर करथे? नहीं, संसार में जइसे नियम हे तेल करही भई, तोरे केहे ल वहा जुड़ सर्दी धरे बेटा कही। त भई, नियम हावे तेकर में बता देथों काबर हावे नियम तेला। नियम हावे बस ते चलतेच रबे का? नियम काबर हावे तहू ल तो जाने के कनी। अच्छा। त। एकर बिहाव नइ होय, ये जान डारथे, दूल्हा बाबू ल जुड़ सर्दी मत धरे, अइसे कहिके मउर ला सोंपथे कहाथे, वाह। त काबर सोंपथे दाई, बता तो। काबर सोंपथे? ओकरेच बर सोंपत होही नी। सरी भरी दू दिन में तेल अउ हरदी में बूड़े रथे। ओकर बाद नहाथे, सांझ होथे, त ओकर बर होत होही कथों भई। अब काय के सेती ले तेल तुमन जानहू। हमला जिसने समझ आइस तिसने ल हम बता दे हन। अउ उसनेच करत होही, तेकरे सेती तो मुड़ीच में लेगथे, अउ माथा ल तो सेकथे। अउ अइसे करके अइसे। ले भैया, तोरे बात सही हे। त सुंदर बरतिया बिदा करिस ना नी मउर ल सोंप। वाह भैया। अब बरतिया बिदा करिस त मार घोड़ा वाले घोड़ा में, हाथी वाले हाथी में, रथ वाले रथ में, अउ जेकर कहीं नहीं ते चप्पल ल पहिन के कूदत। ये दे भैया। अब मार सुंदर पहुंचे बर लगे कोन से नगर में? सिंदुरागढ़ में। हाथी चढ़ैया, हाथी चढ़े हे, हाथी चढ़े। घोड़ा में होके सवार रे भाई, घोड़ा में होके सवार। घोड़ा में होके सवार रे भैया, घोड़ा में होके सवार। हाथी चढ़ैया, हाथी चढ़े, हाथी चढ़े। घोड़ा में होके सवार रे भैया, घोड़ा में होके सवार। घोड़ा में होके सवार रे भाई, घोड़ा में होके सवार। ये नानी। हाँ जी। मार सब जइसने बनिस तइसने। अच्छा। पहुंच गे सिंदुरागढ़ में। वाह भैया। पहुंचना जरूरी रथे। हाँ। का स्थिति में आहन ते जरूरी नहीं रहे। जरूरी नहीं है। पहुंच गे मार सुंदर सिंदुरागढ़ में। अउ वही जइसे पहुंचिस बरात, सब नगर भर में पता चल गे बरतिया। पता चल गे बरतिया मन बर जाय अमरा दो। ये रे बांटा तो है। हाँ। पूरा चाय पिला दो बरतिया मन ला। खाना वाना घलो व्यवस्था होही। ये दे। है नी? हाँ। खाहू पी तेकर बाद होही बरतिया बिदा, ठीक है। चाय पानी नाश्ता के बाद में खाना। इसने तो रथे। पहुंच गिस तहन नाश्ता देत, तहन चाय देत हे, अउ फेर लेगत घर में, तहन फेर खवा बोजवा, तहन वापिस। त सबला चेता दे रहा, समिति वाला मन ला चाय के बाद नाश्ता दे दू भैया। अउ नाश्ता के बाद खाना होना चाहिए। खाना होना चाहिए। बरतिया मन के टेस्ट अलगे रथे। त मार बरतिया पहुंचे रहे ना नी। वाह भैया। अउ नगर भर के मन जान डरिस बरात आगे। त बरात आए रथे, त घर वाला मन ले पहिली पड़ोस के मन देखे बर जाथे। देखे बर जाथे। पड़ोस मतलब दूसरा पारा के मन ह। हाँ। आई फलानिन घर बरात आहे यार। अच्छा। कतेक अकन गाड़ी म आहे, कइसने वाला बाजा लगाए हे। हमर गांव मन बरात देखे ल जाथे न, कथे बरात थोड़ी ना देखथे, बाजा देखे बर जाए रथे ओमन ह। तुंहर गांव के मन बाजा ल धरे देखे ल जाथे भजनही? त? जतका छोकरा पीला बरतिया आए रथे, तेला देखे ल जाथे। त उहीच गांव के हरस, है ना? का? हम तो नहीं कहाथन, हमर गांव के मन बाजा देखे ल जाथे। त हम बताथन, हमर गांव के मन बाजा देखे ल जाथे। कहीं नहीं ना, बरतिया मन तो वहाती होथे गा समधी बेर, त ओला थोड़ी ना देखही खुसर के। ढोलक मास्टर कइसे कहत हे, सुनत हस? ते तो जात होबे अगुवा के देखे ला, कहत हे। मैं तो कर बइठे रथों, कब बरतिया मन आही कहिके। अब बतात बाजा देखे बर जाथे कहिके। दुनिया भर कोन धुमाल मंगाथे, कोन मेलोडी मंगाथे, कोन गुदुम बाजा, कोन अउ कहीं बाजा, त सब ला देखे बर जाथे गा। जाथे। अउ सब कोई जात त हमू चल देथन। हाँ। काय हे? अइसने थोड़ी ना देखे बर मिलथे। वाह भैया। त सब के सब अउ सुंदर बरतिया देखे बर जावत हे। जावत हे भैया। गाँव तीर में आए हैं बराती हो। जय हो। गाँव तीर में आए हैं बराती हो, चलो दीदी दर्शन कर आवे। गाँव तीर में आए हैं बराती हो, चलो दीदी दर्शन कर आवे। गाँव तीर में आए हैं बराती हो, चलो दीदी दर्शन कर आबो। गाँव तीर में आए हैं बरातिया, चलो दीदी दर्शन कर आबो। चलो दीदी दर्शन कर आबो या, चलो दीदी दर्शन कर आबो। चलो दीदी दर्शन कर आबो, चलो दीदी दर्शन कर आबो। गाँव तीर में आए हैं बराती हो, चलो दीदी दर्शन कर आबो। गाँव तीर में आए हैं बराती हो, चलो दीदी दर्शन कर आबो। में आए हैं बराती, चलो दीदी दर्शन कर आबो। गाँव तीर में आए हैं बरातिया, चलो दीदी दर्शन कर आबो। त सब सुंदर बरतिया देखे बर जावत हे। जावत हे भैया। एती राजा कर बात पता चलिस, बरतिया आ गे। हाँ जी। अउ पता चलिस जथे। अच्छा। पहुंचिस तहन बाजा ल अस बजाए चालू कर दे, पहुंचे तहन फटाका फोड़त मार दुनिया ल बाही। वाह भाई। त जानही बरतिया आहे कहिके। हाँ। अउ कहींच नहीं त अउ डिंग मारे बर कतनो झन मन भैया। हाँ। बस में घलो आ सकथे। हाँ। है नहीं? त बने कही कहिके। चार चार एक झन हे, नान नान गाड़ी धर के आए रही। आए रही भैया। 15 ठन लानही भले। तनी नानही वो, अपन घर पैसा हे ता। बने कथस वो। ता? चार ठन कथस, एक एक झन लगा लो, बैठ के आना पड़ही। त वइसने जाथे भाई। देख ना, हमर घर समधी महाराज मन, चलो जी, उहाँ देखाना हे, हमर घर हमर बेटा के बरात जाथन कही। एक एक झन, दू दू झन बैठ के आही, ओमे का हे? ओकर कर पैसा हे, त एक एक झन ल लेगही। लाइन से लगे तहन गाड़ी। आई दीदी, वहाँ देख तो यार, साहू पारा म बरात आए हे। 13 ठन स्कॉर्पियो आए हे, 13 ठन। अउ दू ठन मारी एसी वाला बस। अउ एक ठन बड़े जान मेटाडोर आहे दीदी। अब्बड़ अकन दहेज जात होही वो। अइसने गोठियाथे। हमर गांव साहू पारा म आए रहा एक ठन वइसने वाला कर हच्चा कन गाड़ी, एक ठन बस, फेर बड़े जान मेटाडोर अउ छोटे छोटे गाड़ी अलग। त हम देखे रहे हन, सुने रहे हन, तेल जानत हन। त अइसने गोठियाथे, गाड़ी मन ला देखही, आदमी मन ला देखही, बाजा ल देखही, ओकर हिसाब से पता चलथे कइसे एकर घर ले दहेज जात होही अउ कइसे ओकर घर के मन हवे कहिके। अब सबके सब तो चौथिया जाए नहीं। हाँ भैया। है नहीं? त इही मन ला देख के पता लगाथे काय हे कहिके। अच्छा। ये ना नहीं। हाँ जी। राजा रिहिस तेन हा मार सुंदर बाजा रुंजी लेके अउ बरतिया मन ला परघाए बर आवत हे। आवत हे भैया। अउ बरतिया परघाए ले तहन बरतिया मन मार तैयार होके हवे। अच्छा। परघाए बर ही कहिके। हाँ जी। पहिली यही सब चोरो बोरो रहे रही। हाँ। पहुँच लेथे तेकर बाद में एक परत मुँह कान ला धो के क्रीम पाउडर पोत लेथे। करथे नहीं? बरतिया रहे, चौथिया रहे, उसनेच करथे। हाँ। अउ लड़का रहे त लड़की रहे, सब पहिली मुँह धोई, तेकर बाद क्रीम लगाही। तैयारी होथे भैया। तब बने दिखही गा, है नहीं? भले नहा खोर के निकल जाए रहिथे, सीधा उहाँ जाए के बाद में तैयार होथे। तैयार। लड़की मन अक्सर करथे बरात में अइसे। हम खुद करे हन, तेकर सेती हम बतावत हन। बरात में त अइसनेच करथे, नहा के निकल के रहे ना गाँव, कपड़ा लत्ता पहिन के, अउ तैयार होए के लतान उहाँ तैयार होए। अच्छा। रस्ता में मेहंदी लगवात लगवात गे रहे, चाइना मेहंदी ताय। सब काम रस्ता में हो गे। हाँ, पहुँच गे तहन बरतिया परघावत ले अब्बड़ बेर लागथे। हो गे तैयार, तहन चल दिस। खा पी के वापिस। हाँ जी। अइसने रथे हमर घर के बरात ह। जाना हे, खा पी के वापिस बस आना हे। वापिस आना हे। कुछ नहीं, ओकर अलावा कुछ नहीं। बाकी झन मन के तो